कैसन बाजी खावा नहीं तोवे देबे लुका कमी बा बोला कैसे किलो ताहर कैसे किलो है मो समी बा तोहर कैसे किलो है मो समी बा बोला कैसे किलो छोटाइल बाटे कमे एजे में इतना गोटाइल बाटे एगो ऊपर वाला देखो छोटाइल बाटे कमे एजे में इतना गोटाइल बाटे करब ऑनलाइन कैश नहीं मनी बा बोलो कैसे किलो कैसे किलो है मो समी बा तोहर कैसे किलो है मो समी बा बोलो कैसे किलो छोटाइल बाटे कमे एजे में इतना गोटाइल बाटे एगो आगे वाला देखो छोटाइल बाटे कमे एजे में इतना गोटाइल बाटे भाव ठीक से लगावा अभी महंगी बा बोला कैसे किलो कैसे किलो है मो समी बा तोहर कैसे किलो है मो समी बा बोलो कैसे किलो।